एगो तबाही मचावते रहल ह तलो दूसर को आ गई। तो जी हाँ गाइस, तो हम बात कर रहल बानी खेसारी लाल यादव के एगो ट्रेंडिंग सॉन्ग के, जौन की हाल ही में रिलीज भइल ह। और का बोल बा नथुनिया तू नथनिया, हमी के सुन ही रहने जे कितना तबाही मचलस है। तो चलिए सबसे पहले ये गानवा के सुन ले जाए। अपने बखिया में गजरा लगा के रखनी, गजरा में साड़ियां टका के हमारे पाउडर कीड़ी मिला के हो जाए नीम बाटे कोई जगह यह खाली हुसैया बिन नथुनिया। गाइस तो यही खेसारी लाल यादव के ट्रेंडिंग स्टार ना कहल जाला, काहे से कि ई गानवा के सुन ली आ गानवा के देखी कितना नंबर पर ट्रेंड कर रहल बा। वही जो नीचे व्यूज के लगवा लिखल बा कि 5 नंबर पर ट्रेंड कर रहल बा पूरा भोजपुरी इंडस्ट्री में आ पूरा यूट्यूब म्यूजिक पे। गाना गाना के सब इंतजार करत रहल बा, उ घड़ी आ गइल बा। नथुनिया 2 हमी के भोजपुरिया स्टार ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और ई गाना में हमी के बॉलीवुड के बाला डैसी साथ दिखे वाला बारी खेसारी लाल यादव के साथ में। भाई हमार तो गाना ना आग बा, देसी के आता है खेसारी भैया के अंदाज दिल धड़का दी एकदम। कहे मान के नाई ये गाना ना तबाही बा एकदम। हमी के खेसारी लाल यादव ट्रेंडिंग स्टार के आवाज में कि दिल धड़का दी, सबके नचा दी, सबके झुमा दी, जे ना नाची ओहू के कुदा दी। ये एकदम गाना बा। अब पानी में छोड़ी ना, ये तो सबके कमर में आग लगा दी। भाई हमार ये गाना जल्दी 1 नंबर पर ट्रेंड करे वाला बा। फ्यू आवर्स में ही ना ये मिलियंस में व्यू बिटोरे वाला बा। इतना तगड़ा ये गाना बा। नथुनिया 2 में केसरिया रंग के रोमांस बा, आई स्टाइल बा आ धमाकेदार म्यूजिक भी बा। भाई हमार देर मत करी, जल्दी से जाई आ देखी नथुनिया 2 आ बताई कि केसरिया रंग के रोमांस कैसा लागल ह। जल्दी से अपन राय कमेंट बॉक्स में दी आ वीडियो के शेयर करी, लाइक करी आ चैनल के जल्दी से सब्सक्राइब करी आ बेल आइकन के प्रेस करी पास ही में बा, ताकि हर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले आप सबके पास पहुंच जाए।